संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम। और छोटे ला प्यार। छोटे ला प्यार। तो अभी सुबह के 8:40 होने वाला है, है ना। हमन तैयार हो गए हन और नाश्ता पानी कर डाले हवन, पूड़ी और टमाटर के, टमाटर के बोल, फतका, है ना। और एती बर पानी वगैरह भी रख लिया और मैं अपन फाइल भी रख लिया। और आज जाथन हमन ह बिलासपुर मोर सोनोग्राफी करवाए बर, है ना। और मैं चले जाऊंगी शाम को घर। ए चले जाही शाम को घर। अभी जाथे हमर साथ, फिर शाम को एकर मम्मी आही ना, तो फिर एला लेके जाही, तो एह चल दिही, है ना। तो चल, अब गाड़ी भी आ गए, अब मिलथन थोड़ा देर के बाद। तो संगवारी हो, अभी हमन आ गए हन सोनोग्राफी करवाए बर, सोनोग्राफी हॉस्पिटल, है ना। तो मेर अभी वेट करत हन, बैठे हन, लाइन लगा दे हन, और ये है बाहर के ओखर। संगवारी हो, हमन बिलासपुर ले सोनोग्राफी करा के आ गए न, रास्ता में हमन माजा पिए बर रुके न, सबके हाथ में है माजा, मौजा ही मौजा। तो कुछ बोलना चाहत हे अम्मा, बोल जल्दी। ये लइका मन के पिए के आ चला, मोर बेटा ह मोला एले अम्मा पी ले कहिके दे, देखत हे दे। यार लइका मन के त सियान मन दारू पीथे का संगवारी हो? मउहा। ओ मन बड़े वाले बोतल वाले पीथे ना सियान मन ह। बोतल म पीथे कहाथे। त चला मिलथन आगे। संगवारी हो, हमन आ गए हन घर, अउ चेंज वेंज कर डाले हन, परियो चेंज कर डाले हवय, है ना। अउ ओती बर दीदी खाना चढ़ा दी हे। भाजी, का भाजी? तिनपनिया भाजी अउ भात। ओती बर बनत हे साग भात। जय जोहार संगवारी। खाना बनत हे। फिर क्या हुआ? क्यों मम्मी मम्मी करते हो? तो चला, बाद में मिलबो अब। कहाँ गाँव, कहाँ जाही कहे? मोर बाबू जानथे। तहूँ जानथस का मैया? कहाँ जाही? कहाँ जाही तो मैया का पेपर में। अरे, वो मुंगेली जाही संगवारी हो, मुंगेली में आज कवि सम्मेलन हे। वो गौठान या कहीं भी जाही। कुआं गाँव। अउ मुंगेली। बघारे भात खवा, बोरे बासी खवाबो। शुरू होता है। क्या शुरू होता है? मिर्ची खाने का। हाँ, मिर्ची खाने का क्या? शुरू हो रहा है। तो संगवारी हो, अभी सुबह के 7 बज गए हे, है ना, और मैं ह पोहा बनाए के तैयारी करत हूँ। तो अभी यहाँ बाड़ी में मीठा नीम पत्ती लेगे बर, अब देखती है मीठा नीम पत्ती, तो मैं तोड़ लेता हूँ। अइसने टोरथंव उलट के। तोड़ डालेन, अब चला बनाबो। तो संगवारी हो, एती पोहा ल धो के रख लिए हवं, अउ एती प्याज, मिर्ची अउ मीठा नीम पत्ती ल धो लिए हवं। एती कढ़ैया चढ़ा डाले हवं, अउ मैं एमा डाल देथंव तेल ल। एती मैं तेल डाल रहे हवं कढ़ैया म। अउ एती बर अब एला डाल देथंव मैं। एती बर चाय भी बन गे हे। अउ साथ में डाल देथंव फल्ली दाना ला। तो संगवारी हो, फल्ली दाना भी डाल डाले, थोड़ा सा भुंजा जाही प्याज ह, तहाँ नमक अउ हल्दी डालहूँ। तो संगवारी हो, सब चीज डाल डाले हूँ, पोहा भी डाल डाले हूँ, मिक्स कर डाले हूँ, पूरा मिला डाले हूँ। अउ थोड़ा सा सेकते हैं, ओकर बाद फिर पोहा कंप्लीट। तो संगवारी हो, अभी शाम के 7 बज के 46 मिनट हो गए हे। अउ एमन सब आ गए शादी ले, परी भी आ गए हे। अरे अम्मा, मुस्कान। मम्मी तो। हेलो। सब लूडो माते हेवय है ना, अउ एती बर सब्जी अम्मा बना दिस, चिकन सब्जी, ओती चावल बन गे हेवय, बस रोटी बस बनाना हे अभी, है ना। ओकर बाद फिर खाना खाना। कोन जीतिस हे? कोई नहीं जीते। सब हार गए तो। महू खेलत रहे, फिर अब मैं बंद कर देंव, तब चल अब बाद में मिलथन। आवाज ल मत करो। ए तो संगवारी हो, एती बर एते मुस्कान हे, ए संध्या हे, एती बर रोटी बेलत हे अपने कस देखो। एप्पल उप्पल बना। हाँ ना, अब एती बर मैं तावा चढ़ा डरे हंव, बेल बेल के दिया मैं एती बर सेकहूँ। आय? आथे? का करबे? संगवारी हो, अभी सुबह के 7:40 हो गे। अब एती बस सब झन बैठे, चाय पानी पियत। अउ एती बर अम्मा सानत हे चावल आटा चौसेला बनाए बर, मुस्कान एती बर टमाटर काट के रख दिए फतका बनाए बर। अउ बेसन ला भी सानना हे हमन ला। अउ एती मैं हा चूल्हा जला दिए बनाए बर। चाय गरम हे, चल अपन चाय पी लेथन, ओकर बाद फिर मिलथन आप लोग से। संगवारी हो, एती बर मैं ह टमाटर के फतका ल चढ़ा दिए हूँ, प्याज अउ मिर्ची भूंजत हूँ अभी। अउ एती बर आगी बार के ला तेल ल चढ़ा दिए हूँ। एती आटा सना गे हे अउ बेसन अभी घोलात हवय। तेहू हो गे, मैं डाल देथंव टमाटर ल। तो संगवारी, ओतका कन तो पूड़ी निकल गे, ओती बर अम्मा निकालतेच हे अउ एतका आटा ल भी रख दिए हन, काबर के अभी बेसन के एकाक भजिया निकालही, ओखर बाद का करबो, बनाबो। ए, चाय गरम करते हुए मुस्कान, ए, संध्या। मस्त सॉफ्ट सॉफ्ट बनी हे। तो जेला जेला खाना हे संगवारी हो, जल्दी से आवा। अउ मौसम भी मस्त हे बारिश के, तो बारिश के मौसम म भजिया पूड़ी ये सब खाबा तो मजा आ जाथे, है ना? टमाटर के फतका। ऑयली ऑयली खाबे तो पिंपल हो जाए कहथे, नहीं हो। तो संगवारी हो, भजिया भी निकल गे। अब जात हूँ मैं पापा अउ दादी ल दे देथंव पहली। ठीक है। हाँ, तो संगवारी हो, दादी मन अब जात हवय। ये सामान न रहती। हाँ, मिलनसार चलत हवय। खुश रहे, मस्त रहे। अब अम्मा पहले छोड़हूँ कहाथे ओला। पानी गिरे, चिखला हो जाए। पानी गिरे तो हाँ। चिखला कहाँ रहेगा? हाँ, हाँ, जा, जा। बैग उग लगा, जा, जा। हम पहले ठंडा डाल के बैठी। जा, बैग उसका। बैग लगा घर में तो पापा ने। साइकिल उठा दो। अब भी लग नहीं बोल का। मम्मी का दे तो है। हाँ, हाँ। तब एमन के बारी दोनों झन के, अब एमन जाही। मुस्कान, बाय मुस्कान। जा, जा। बी मम्मी का है ना? Bye, bye, bye. Bye, bye. हाथ बता, फिर फोन लगा। बताता, ऊपर नहीं बता रहा। चला, अब कब मुलाकात होही? जून में होही। हाँ। मस्त, मस्त जा। अब फोन लगा, हाँ, हाँ, हाँ। ठीक। पूछ लिया अपन, अपन अम्मा पापा करा। संगवारी हो, सब चल दिस है ना, अउ अम्मा परी बस अब रुके, परी एती मोबाइल चलात हे, गेम खेलत हे, अउ अम्मा एती बर झाड़ू पोछा करत हे, अउ एक अउ अम्मा, दोनों अम्मा काम में लगे, मैं खाना बनाता हूँ, एक झन झाड़ू पोछा करत हे एक अम्मा, अउ एक अम्मा बर्तन साफ करत हे, है ना, अउ मैं एती बर बहार भाजी अउ भात बनात हूँ। तो बस थोड़ा से वो फिर बन जाही से भात तो। चना फोड़े हंव, बन जाही जल्दी। भाजी थोड़ा लगही, पकाए लगथे ना, तेखर ले। तो चलो, बाद में मिलथन।